भगवत प्रदान तेरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया शिव जी के आराधना करे लग गे, पूजा करिस हे तब आंख से आंसू बरसे लग गे गा, रोए लग गे पार्वती। त 10 साल ले पति नी गोठियाही बत रही, कइसे? त तुमन चुपे रहू का? अभी के मन तो पल्ला भाग गे। एरी माखुर फोसको तोर असन कतको कही। अई कइसे आगे बेटी बर बिहाव, हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। लेकिन पार्वती 10 साल इंतजार करे हे शिव जी के। अउ आंसू टपकिस ना, त शिव जी के तपस्या टूट गे। माता मन जल्दी रोथे। हाँ, ई ही कहिते पलल ले बांधा फूट जाय। उद्दे, ये टिपेच म रथे आंसू। हमर मन के सोखर्रा पर गे हे ददा। हाँ, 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 कभी तभो नी निकले। ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू च नहीं हे त काला रोही। अब माता मन ल ओखी चाहिए, साल भर में तीजा जाही तिहां रोथे। अई कब आय नोनी? कथे, "परन दिन आहूं भौजी।" बने बने रथे, काला बने बने भका भक मारथे ते, ऊंचे मारथे। तीजा गे हे तिहां। कइसे? टिपेच म रथे आंसू, त आंखी ले आंसू बहाथे, त कहां जाथे वो? अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे कथों? अरे तोरे शरीर के बारे में नी जाने, त दूसरा के दुख ल जानबे कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे यार। हमन ल चांटे हे ना, ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे, 10 साल ले पति तियागे, अउ पति नी गोठियाही बत रही त नी रोही वो, रोए लग गे शिव जी चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, टीकम चंद लोधी, हाँ, can बाई, हाँ, खुर्सीपार से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। अब बोहनी होत हे वो, खाता खुलत अउ वही धीरे धीरे ही तग। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती आंसू टपकाइस हे, रोइस नहीं। हाँ, तब शिव जी के तपस्या टूट गे गा। अउ तपस्या टूटिस तब कहे लग गे, पार्वती, का चीज के तोला दुख हे, का बात हे, बता। हाँ, 10-10 साल ले पति छोड़ दे, नानमुन दुख हे वो। पार्वती रोए लग गे, का बतावं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे। हम 10-10 साल कइसे समय बिताएन तेला हम जानबो। कइसे? तोला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे महाराज। हम नारी जात 10-10 साल ले डोंगरी म कइसे समय बिताएन तेला हम जानबो। कइसे? पानी गिरे, वो खोर्रा म जान, उहाँ पानी चूहे दर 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 दर। वो खोर्रा म जान, ससल पल पर सांप डेरू, कराय, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी। सांप के का कमी हो? कइसे? अउ नारी जात, हम 10-10 साल ले कइसे समय बिताएन, तेला हम जानबो। त का हे वो? का चीज के बात हे? कथे, एक ठन तो रंधनी खोली ल बना दे महाराज। हई? आगी जोरत रथों, पानी गिर देथे, ओमे गए। हम रांधे खाए नइ सकेन, कम से कम एक ठन तो रंधनी खोली बना दे। शिव जी कथे, पार्वती, ये घर कुरिया के चकलस में नइ रहन वो, ये बर रूख के खाल्हे म हम नइ बने। तब तो पार्वती कहे लगे, ते रहे रह दई, ओकरे बर बिहाव करके लाने हस, इहाँ रांधे गढ़े के ठिकाना नहीं हे। एक ठन तो रंधनी खोली ल बना दे वो, अइसे कइसे ही वो बना दे, हई? अच्छा पूजा करत आहे, तब की जुआन कोचक दे वो। माता मन कहीं लेवाना रही नहीं, हाँ, तोर जीना हराम कर दिही वो। अच्छा खात रबे, तब की जुआन कोचकही वो। लेबे नहीं, त मुंह म भरे हे, तोला हव कहत बने, नहीं कहत बने। हव कबे त अरहजबे अउ नहीं कबे फेंकही वो। त मुड़ी ल अइसे हलाथे त दम, त वो नहीं कहत हे तहू हव हे, अउ हव ह घलो खाव। वो लेवई दारही वो। ओतका जुआन नहीं कही त अच्छा सूतत रबे नहीं, नींद परत रही ततकी जुआन कोचकही, आई वो लेबे। आई, त तोर कर तो हावे लुगरा कपड़ा को, ऊंच ऊंच ल पहिरबो। सब झन पहिर देख डारे हे तेला कही। त एक पेटी संदूक में भरा हे कपड़ा हा, तब ले माता मन के जी नी जुड़ाय, बोले वही चो। कइसे? मुड़ी ल डोलाव, कहीं नी जानन के सही मिटका देत हो। सब घर के बात हे, हव, वो एक संदूक पेटी भरा हो लुगरा कपड़ा। अभी कोनो गरीब नहीं हे ददा, भगवान के देन से, हाँ, कोनो अब भूख नहीं मरत। हाँ, संदूक संदूक पेटी ल कपड़ा भरा हे, तब ल वो इच्छा करही, तब तो गाना बने हे। तब मोर बर ले देते राजा लुगरा। कई झन मन खुश हो जात हे, हमरे घर वाला गाना हे कही। हाँ, अब जे मन नी ले हे ते, कहीं कुछु ते बजाबो नहीं। अगल बगल देखो, जे ताली नी बजात हे ना, समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर होय हो। सही नी? सब ताली बजा जोरदार। मोर बर ले देते राजा लुगरा, पैरी सोन नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। काका में बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन नथनी। प्रेम से दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया कहे लगे, महाराज, एक ठन तो रंधनी खोली बना दे। शिव जी कथे, पार्वती, ये गृहस्थी जीवन में, हाँ, बड़ा दुख हे वो घर कुरिया। हाँ, नरोत्तम राम वर्मा, पूर्णिमा बाई वर्मा, दुलेश वर्मा, आराधना वर्मा, पायल वर्मा, हाँ, पूरा परिवार के तरफ से 51 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। भास्कर, ठीक है। दीक्षित यादव बुढ़ान छापर से 100 दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। आसन ल बने बनाए करो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, एक ठन तो रंधनी खोली बना दे महाराज, रांधे खाए बर तो बनही, है नी, पानी गिरथे त आगी बुझा जाथे। तब शिव जी कहे लगे, पार्वती, अरे गृह कारज, गृह कारज नाना जंजाल, नाना जंजाल। हे अति दुर्गम, हे अति दुर्गम, शैल विशाला, शैल विशाला। हे अति दुर्गम, हे अति दुर्गम, शैल विशाला, शैल विशाला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। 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 हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गालो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। शिव जी कहे लगे, ले ठीक हे भाई, हाँ, बनवा देथों कहिके वीरभद्र याद करे लगे। अरे वीरभद्र, कथे काय भोलेनाथ, कते मिस्त्री बने हे रे, मकान बनवाए के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते मिस्त्री बने, तब तो वीरभद्र कथे, ये मृत्यु लोक के नी बलान महाराज, त कहाँ के? कथे देवलोक के विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।